मिस्टर आज जो कर्नाटकातलो एक ऑनरेबल MLA येयलो आसा मिस्टर AS पाटील म्हणून आज तो येयलो वास्को त्याच्या बरोबर कर्नाटका बॉर्डर डेव्हलपमेंट ऑथॉरिटीचो मिस्टर सुभाष सजगल हे दोग जण येयले आणि इतर त्यांचे ऑफिसर येयल्ले आसा आणि टायम एंड अगेन येऊन ते वतात. हे रामसेनेचे मागीर आणि कोण तरी येतात ह्या सगळ्या गोष्टी आसात आणि ते गोंयकारांच्या विरोधान गोंय सरकाराच्या विरोधान जायती म्हणजे भडकवपी अशा पद्धतीची भाषणां करता. शिवसेना जी आसा आणि विशेष करून गोवा राज्य शिवसेना हे अशा पद्धतीचे हे त्यांच्यो धमक्यो जी आसा आमी तर तांकां भीक घालिनाच पण आमी अशा पद्धतीचे धमक्यो जी आसा ह्यो त्यांच्याकडे ऐकून घेवचे ना. ताका लागून कर्नाटक सरकार जे आसा ताका शिवसेना गोवा राज्य आमी स्पष्ट इशारो दिता तुमच्या मंत्र्यांक तुमच्या आमदारांक तुमचे जे ऑफिसर जे आसा ब्युरोक्रेट्स जे आसा आणि तुमच्या राज्यातले जो विविध संघटना जे आसा हे कांदळी लोक जे आसा किंवा आमचे जे मायग्रंट वर्कर्स त्यांचे मसिया जावन जर उलयता जाल्यार हांव तांकां प्रश्न विचारता की हे लोक ही जी मागीर कर्नाटका डेव्हलपमेंट ऑथॉरिटी जावं कर्नाटकाची मिनिस्ट्री जावं कर्नाटक गव्हर्मेंट जावं घरा मोडत असताना लिगली तेंच्यांनी आतापर्यंत तांकां लिगल एड कित्याक दिवना. बऱ्यांतले बरे एडवोकेट्स दिवन तेंच्यांनी जाय जाल्यार दे कॅन ऑलवेज प्रिफर एन अपील अगेन्स्ट द सो कॉल्ड ऑर्डर ऑफ दिस गव्हर्मेंट सो कॉल्ड डेमोलिशन ऑर्डर ऑफ दिस गव्हर्मेंट किंवा जी कोर्टाची आसा ते करचे सोडून चीप पब्लिसिटी मेळोवच्यासाठी हे लोक जे आसा न्ही आपले थंयचे राजकारण म्हणजे कशें आसा पाकिस्तान जशे भारताच्या विरोधान प्रचार करून थंयचे पॉलिटिकल पार्टी जगता हिंदुस्थानाच्या विरोधान भारताच्या विरोधान अशा पद्धतीचे इंडियाच्या विरोधान प्रचार करून जसे पाकिस्तान जसे आपले थंयचे पॉलिटिशियन आपले राजकीय पोळी भाजून घेता तशा प्रकारचो थोडोसो प्रकार जो आसा न्ही कर्नाटक आणि गोवाच्या बाबतींत किंवा कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाबतींत जाता.